रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। म्यूजिक डीजे प्रिंस मोहम्मद कहेलू बाबा अब होई का होई मानी लो बात तारा होई का होई कहेलू बाबा अब होई का होई मानी लो बात तारा होई का होई लेके तू मोला जड़ी कुल्ही पे ए बुची एगो टोटरम काला ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरना तनी गुली पे कहेलू बाबा अब होई का होई मानी लो बात तारा होई का होई कहेलू बाबा अब होई का होई मानी लो बात तारा होई का होई लेके तू मोला गड़ी कुल्ही पे ए बुची एगो टोटरम काला ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरना तनी गुली पे तनी फूलवा चढ़ावो छक पानी के गिरावो तनी फूलवा चढ़ावो छक पानी के गिरावो में अछत मिला के बुचिया कहतानी जवन कल तनी आगावा से भल जनी एने ओने देखो बुचिया उठे ना रे हम दरदिया तनी को छापे ना पड़ी हरदिया तनी को उठे ना रे हम दरदिया तनी को छापे ना पड़ी हरदिया तनी को लेके टूटी कजन मूली पे ए बुची एगो टोटरम काला ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरना तनी गुली पे तनी घुंघटा हटावो बात बाटे का बतावो तनी घुंघटा हटावो बात बाटे का बतावो दूर होई परेशानी बुचिया आवो देह कर टाइट हम ना पी तोहार हाइट चलो सुध कई जाऊ कुटिया राइटर हरे राम सोनू भी आई है एसपी संदीप हाथ घंटी बजाई है राइटर हरे राम कान को भी आई है एसपी संदीप हाथ घंटी बजाई है आज ये बरहम बाबा खुली के ए बुची एगो टोटरम काला ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम काला हाथ फेरना तनी गुली पे अरे ये बाछी तनी जल्दी करो ध्यान को बैठे के टाइम हो गइल बा।